सूरज सरसई आइल पंडित जी के पतरो पर खतरा बा पूरा देश में कोरोना के खतरा बा आइल पंडित जी के पतरो पर खतरा बा यही पर मोदी जी के गइल निगाह हमारे लॉकडाउन से रुकल बियाह हमारे दुल्हनिया लगोए दुल्हवारे लॉकडाउन से रुकल बियाह हमारे दुल्हनिया लगोए दुल्हवारे हमरा से चीन ली रही रही बड़ा उठावे हमारे अरे माई हो लाबो लॉकडाउन से रुकल बिया हमारे दुल्हनिया लगोए दुल्हवारे लॉकडाउन से रुकल बिया हमारे दुल्हनिया लगोए दुल्हवारे ऐसा लागल रे चान मिलल जुलल भइल पर उ त हम ही बुझाता नी बुझे ओकर मन कोनो बात ना रही जीव त खाई घेऊ ऐसा लागल रे चान मिलल जुलल भइल पर उ त हम ही बुझाता नी बुझे ओकर मन जान बा जहान ई त कहता रे दीपक दिलदार सब यारा वो इहे राजू राकेश पांडे के बच्चा हमारे लॉकडाउन से रुकल बिया हमारे दुल्हनिया लगोए दुल्हवारे लॉकडाउन से रुकल बिया हमारे दुल्हनिया लगोए दुल्हवारे प्रेजेंटेड बाय आदिशक्ति फिल्म्स।